क्रिकेट में बहुत कम समय में बहुत कुछ घटित हो जाला आ एकर असर इतना दूर तक ले पड़ेला कि केहू कल्पना भी ना कइले रहेला। अब देखी ना, वर्ल्ड कप शुरू होखे से पहले पाकिस्तान टीम चारों तरफ ढोल पिटले रहे कि वर्ल्ड के नंबर 1 टीम हमनी के बानी, वर्ल्ड के नंबर 1 बल्लेबाज हमनी के लगे बा, वर्ल्ड के बेस्ट बॉलिंग अटैक हमनी के लगे बा। लेकिन जैसे वर्ल्ड कप शुरू भइल, आधा सफर होते होते पाकिस्तान टीम के सारा गुरूर मटिया मेट हो गई। वर्ल्ड कप शुरू होखे से पहले बाबर आजम से प्रेस कॉन्फ्रेंस में जब पूछल गई कि तैयारी कैसन बा, तब बाबर आजम एक एक जवाब देहला कि स्टेडियम में देखा देम सन। अब वो कैसन खेल देखैले कि हमनी के भारत के फैंस के तब बात छोड़ी, उनकर अपन देश पाकिस्तान में उनकर फैन लोग उनको जियल हराम कर दिले बा। फैंस लोग तो उनका पीछे सोशल मीडिया पर तमाम तरह के मीम्स बना के पड़ले बा। सबसे आश्चर्य के बात तो ई बा कि पूर्व क्रिकेटर लोग भी बाबर आजम के पहले ऐसे हाथ धो के पड़ल बा कि पूछी मत। और पूर्व क्रिकेटर में ऐसा बहुत लोग बा जो 2007 में आयरलैंड से हारे वाला पाकिस्तान टीम के मेंबर भी रहे। अब एकरे के देख के हमनी के भोजपुरी में एगो कहावत कहल बा कि कुश्ती देखे वाला के बड़ा दांव लौकेला। लेकिन जब से पाकिस्तान टीम हिंदुस्तान में आई बनू, तब से खेल के बजाय बेवजह के चीज पर वो अनावश्यक रूप से चर्चा करके अपना ऊपर ज्यादा दबाव ओढ़ ले बा। अब बताई ना, दिल दिल पाकिस्तान होखे, चाहे प्रोटीन कार्ब्स होखे, चाहे स्टेडियम में जय श्री राम के नारा होखे, अब तो पाकिस्तान के पूर्व क्रिकेटर लोग के द्वारा अब एगो नया सगुफा टॉस के छोड़ देहल बा। ए भैया, पाकिस्तान टीम के सारा फैंस लोग से हमार तनी होरा बाटे। पाकिस्तान के टीम मैदान पर क्रिकेट खेले आइल बा, ओकरा के कही जो क्रिकेट खेलो, क्रिकेट के बाहर के चीज खेली तो अनावश्यक रूप से दबाव पड़बे करी। अब फैन लोग से भी अनुरोध बा, भैया अपना टीम पर अभी भरोसा करी। 1992 में पाकिस्तान टीम के परफॉर्मेंस याद करके लेकिन अपना टीम के भरोसा दिलाई, विश्वास दिलाई कि अभी से वो अच्छा कर सकता। आ खराब परफॉर्मेंस के दोस्त खाली बाबर आजम पर काहे फोड़ाई भाई? पूरा टीम खराब खेल बा, बाबर आजम के टीम उनको साथ नहीं के दिले। अब 11 गो प्लेयर के फील्डिंग बाबर आजम अकेले नानू करी है। आ जहां तक टीम चयन में बाबर पर जो सवाल उठाता, उतनी इहो बता दो कि टीम मैनेजमेंट लो टीम चुनेला। आ टीम मैनेजमेंट में अकेले एगो बाबर त ना रहेला, हेड कुछ रहेला लो, असिस्टेंट कुछ रहेला लो, उप कप्तान रहेला, सब लोग मिलजुल के टीम चुनेला। तो एमे कहां से अकेले बाबर के दोष आ गेल भैया? बाबर बढ़िया प्लेयर हुए, उनका के अभी से विश्वास दिलाई, लेकिन कि वो अच्छा करस ताकि पाकिस्तान की टीम अच्छा परफॉर्म करे तो हमनियों के अच्छा लगी। हमनियों के ये उम्मीद रहेगी चलो आगे चल के कहीं फिर से सेमीफाइनल में हमनी के हिंदुस्तान पाकिस्तान के मैच देखे के मिल जाओ। तो पाकिस्तान टीम के कुछ परंपरा बाटे जो कि वो हमेशा से निभावला। जैसे फिर फील्डिंग में अपन लचर हालात के परंपरा निभा रहल बा, वैसे ही पाकिस्तान के साथ एगो सकारात्मक परंपरा भी चलेला कि कमजोर टीम से हार जाला आ मजबूत टीम के गर्दा उड़ा देला। ऐसे में बिहान मजबूत टीम साउथ अफ्रीका से मैच बात हरुआ सब कोई अपना टीम के सपोर्ट करी कि 1992 के वर्ल्ड कप से प्रेरणा लेकर के बढ़िया खेलो और आगे चल के सेमीफाइनल तक पहुंचो। नहीं के पिच पर मैच बाटे साउथ अफ्रीका से, तो जैसे अफगानिस्तान 4 गो स्पिनर लेके खेलले रहे तो पाकिस्तान में गलती कर दिलस, मोहम्मद नमाज के बाहर कर दिलस। तो ऐसे में लोग प्रयास करो कि अबरार अहमद के मौका देवे, काहे कि अफगानिस्तान से सीख लेवे के चाहिए कैसे वो लोग नूर अहमद के मौका दिलस। नूर अहमद 3 गो बड़का विकेट लेके ये लोग ब्रेक लगा दिले। तनी हारिस राउफ के भी अपना तरफ से ध्यान रखे के पड़ी, काहे से कि सबसे बड़ा समस्या ई हो रहल बा पाकिस्तान के टीम कि एक तो मिडिल ओवर में अपने गुच्छा में विकेट गंवा देता, और दूसरा विपक्षी टीम के मिडिल ओवर में विकेट ले नहीं खे पाओ। यहाँ पर पाकिस्तान की टीम मात खा जाता, हर मैच में मैच गंवा देता। तो लगी कि बिहान पाकिस्तान की टीम साउथ अफ्रीका के हाराई कि ना, अपन राय हमनी के कमेंट में दी। अब वीडियो अच्छा लगा लोग तो तनी लाइक कर दी, शेयर कर दी, तनी भोजपुरिया समाज के लोग के बीच में पहुंचाई। तब बड़का लोग के गोड़ लगा तनी, साथी संगाती लोग के राम नाम कहतनी, आ छोटका लोग से गोड़ लगाओ तनी। मिलत तनी अगला वीडियो में ऐसे ही मजेदार अंदाज में। तब तक खुश रही, मस्त रही, स्वस्थ रही। जय हिंद, जय भोजपुरी।